बुलाबो। तो एक बार हमर छत्तीसगढ़ के सबसे बेहतरीन राजश्री म्यूजिक सीजी के मालिक अरविंद कुर्रे जी, हीरोइन मंजिमा सांडिल, प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर, प्रहलाद लहरे और पूरा फिल्म डोली लेके आ जाके पूरा कलाकार, पूरा स्टार कास्ट मन यहाँ पहुंचे हवय। तो एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करो जम्मो हमर डोली लेके आ जा फिल्म के जम्मो कलाकार मन के लिए। हमर बीच में पहुंचे हे आप मन के मया दुलार पाए बर। जोरदार ताली बजना चाहिए भाई। Hello, hello, check. हमर बीच मा एक बार जोरदार ताली बजाओ। हमर परम सम्मानी, जेकर मैं स्टूडियो से गाना गाथंव, वही जाने महिमा ला तोर, अपन बाप के बेटा के लायंव, मैं तो भरे समुंदर के पानी, ए बाबा तोरे नाम, जितना भी गाना निकले हे, आप तक पहुंचथे। हमर साहब आए हे, हमर मालिक आए हे, निर्देशक साहब आए हे, निर्माता साहब आए हे, जो एक पिक्चर लॉन्च करत हे अउ वो पिक्चर बन चुके हे अउ ओमा मोला गाए के भी मौका दिस हे हमर सर अरविंद कुर्रे जी। मैं रूबरू आप मन ला सामने लावत हंव, एला आप मन सिर्फ स्क्रीन में देखथव मोबाइल के, आपके साक्षात प्रस्तुत करत हंव अरविंद कुर्रे सर, बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार ताली। ये साहब कम उम्र मा मिलियन क्रॉस करिस अपन चैनल ला, बहुत ही सुंदर। अब आपके सामने में थोड़ा सा बातचीत करही। लो सर। सबसे पहले छोटे कोना के सबो दीदी बहिनी मन ला हाथ जोड़ के प्रणाम करथंव। एक अतना सुंदर कार्यक्रम के संचालक करिया बड़े भाई मन ला सादर सतनाम बड़े भाई हो। ये आप मन के आशीर्वाद रहिस भैया हो। और मोर आज राजश्री परिवार के, राजश्री म्यूजिक के सबो टीम ला मैं लेके आए हंव आप मन के गांव, आप मन के आशीर्वाद ले बर दीदी हो। एक छोटे से गांव के लइका मैं दोंदे कला के, सपना देखे रहेंव पिक्चर बनाए के, 3 साल लगातार मेहनत करे के बाद मोर छत्तीसगढ़ी पिक्चर बन के रेडी होइस हवय। ये पिक्चर में आप मन के समाज के कलाकार मन काम करे हे। सबसे पहली तो मंजिमा सांडिल, जेमे हीरोइन लीड रोल में हवे हमर पिक्चर के, ये मन देखे हो आप मन ह। एकर पहला पिक्चर हरे आप मन के समाज के पहला हीरोइन जो छॉलीवुड इंडस्ट्री में एंट्री करत हे। दूसरा आप मन के समाज के एक धाकड़ सिंगर वीरेंद्र चतुर्वेदी, जेकर गाना आप मन ला थिएटर बड़े बड़े पर्दा में सुने मिली दीदी हो। और मैं डायरेक्टर तो आप मन के समाज के पहला छत्तीसगढ़ी पिक्चर डोली लेके आजा ल बनात हन, जेकर आशीर्वाद ले बर आप मन के बीच में आए हन। साथ ही साथ हमर पिक्चर के प्रोड्यूसर साहब भी आए हे, महेंद्र महेश्वर भैया। भैया, आप मन ल बताना चाहत हंव भैया के बारे में। महेंद्र महेश्वर भैया एक सामाजिक कार्यकर्ता हरे। गिरौदपुरी, भंडारपुरी मेला जितना भी लगथे ना, ओमे आर्थिक सहायता बिना कुछ के भैया मदद करथे। तो दीदी हो, पिक्चर तो हर कोई बनाथे, बड़ा बड़ा परदेसिया मन पिक्चर बना के करोड़ों पिक्चर लेके भग जाथे भाई हो, लेकिन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर बनाए के एक उद्देश्य, ये उद्देश्य ला आप मन के बीच जाहिर करना चाहत हंव भैया हो, 2 मिनट समय दहू। हमर पिक्चर बनाए के उद्देश्य हरे, भैया के सपना हरे कि एक हॉस्पिटल बनाना है। अगर देख अरविंद भाई, हमर पिक्चर चल सकत हे, अगर चल गिस पिक्चर हा, त जतना भी कमाई आही, ओकर एक ठो हॉस्पिटल बनाबो, जेमे गरीब परिवार के निःशुल्क इलाज करना हे। मैं बोले हों ना भाई हो, पैसा कमा के हजारों आदमी मन ले जाथे, लेकिन पिक्चर में अगर छत्तीसगढ़ी पिक्चर चले गे, लेके आ जा पिक्चर, जेमे हम गरीब परिवार के लिए एक हॉस्पिटल खोलबो भाई हो, जेमे निःशुल्क इलाज करबो गरीब परिवार मन के। सपना लेके बड़े भैया मोर पास आइस हवय, ओकर पिक्चर बनाना हे। त ये सपना कब साकार होही दीदी हो? जब आप मन पिक्चर देखे ला आहू थिएटर में, आप मन ला आना हे, यही बिलासपुर में लगही पिक्चर हा भैया हो, तुंहर समाज के पिक्चर हरे, आशीर्वाद दू भैया हो, यही आशीर्वाद लेके बर आए हन हमन ह। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर बीच में हमर निर्देशक बात करिस हे, अउ अब हमर निर्माता बात करही, महेंद्र महेश्वर सर जी, जो समाज के हमर बहुत बड़े बुद्धिजीवी हे, जो समाज के बारे में बहुत ज्यादा सोचथे, पूरा मानव समाज के बारे में सोचथे, गरीब के सहारा हे। मैं सुने हंव, जो भी एकर दरबार में जाथे, खाली हाथ नहीं आए। महेंद्र महेश्वर सर जी, दो। जय सतनाम, प्रणाम करत हंव आप मन ला। अब मोर सपना ल त बताइस हवय वीरेंद्र भैया हा, अरविंद भैया हा। अब हमन फिल्म जो बनात हन, बस वही उद्देश्य से बनात हन कि अपन ह जन सेवा में लगाबो, जनहित के लिए लगाबो, जतना कमाबो तेला। बस वही उद्देश्य से हमन फिल्म बनाए के काम करत हवन। अउ हमन गुरु लाइन के आदमी हन, झूठ ऊठ तो बोलन नहीं। हमरो घर में जोड़ा जात काम हवय, आसन परिवार वाला आदमी हन, 24 घंटा दीप जलथे गुरु के घर में, 1 मिनट बुझने नहीं देवन दीप ला। त बस यही आशा लेके आए हन आप मन से कि पिक्चर ला सुपरहिट बनाहू, बिल्कुल देखे बर आहू सब। वही उद्देश्य से आए हन अउ घूमत हन, अभी हर जगह जाना है आज। तो बस सादर प्रणाम करत हंव, जय सतनाम कहत हंव, आहू बिल्कुल पिक्चर ला सुपरहिट करहू, आप मन से यही रिक्वेस्ट है। अउ फिर तो हेलो, पिक्चर ला हिट करे बर आए हे आप मन के सामने मा। अब देखे बर झन भुलाव, सही मा पहली बार मोला मौका मिलिस, पिक्चर मा गाए के मौका मिलिस। अब एक शख्स से अउ मैं रूबरू कराहां, ज्यादा टाइम नहीं लूं। मंजिमा सांडिल, जानथव ना, वो ह पिक्चर के हीरोइन हे, बहुत ही सुंदर अदाकारा, जे बहुत सारा गीत में मोर अभिनय करे हे। चल, हाय कर तो थोड़ा। सबले पहले तो जम्मो दर्शकगण मन ला मोर जोहार हे, प्रणाम हे अउ गुरु पर्व के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। बोल गुरु घासीदास बाबा जी की। तो कैसे लागत हे वीरेंद्र भैया के प्रोग्राम ला देख के? तो भैया के गाना ला देखथव ना, तब तो मोला चिन्हते होइहा। का नाम हे मोर? हाँ? मोला पता ही नहीं हे, बेइज्जती करवात होती कि मोला पता हे मोर नाम। मोर नाम मंजिमा सांडिल हे। हाँ, तो बिल्कुल, बताइस हे भैया मन कि हमर पिक्चर आने वाला हे, 17 जनवरी के आही पिक्चर ह, तो बिल्कुल एक बार जाहू देखे ला। पिक्चर के नाम याद हे आप मन ला? का नाम हे? हाँ, और आज गाना हे, कौन कौन देखे हो? कोई नहीं देखे हो? ओहो, ठीक हे, वीरेंद्र भैया गा के बताही आप मन ला गाना ला। तो बिल्कुल आप मन से मैं मया दुलार और सपोर्ट बर आए हूँ। मोर पहली पिक्चर हे, गाना तो आप मन देखे हो बहुत सारा, तो बिल्कुल मया दुलार आशीर्वाद दुहू और पिक्चर ला जाहू देखे बर। जय जोहार। एक बार जोरदार ताली बजाओ, पूरा टोली लेके आ जाओ। फिल्म के का नाम हे? थोड़ा जोर से होना चाहिए, शोर के साथ। कौन से फिल्म? डोली लेके आजा। तो सबो झन देखे बर आओ, बहुत ही जल्द ये फिल्म आप मन के थिएटर में लगने वाला है, आप मन के नजदीकी सिनेमा घर में। और मैं एक झन अउ शख्स से आप मन ला मिलाना चाहत हूँ, जेन एल्बम स्टार, जेन सैकड़ों एल्बम में हीरो के रोल करे हे और हमर साथ में उपस्थित हमर भाई अज्जू चौहान के लिए एक बार जोरदार ताली बजाओ। बहुत ही बेहतरीन, हमर दिखत ना हीरो जैसे, थोड़ा ताली कम लगत हे, जोरदार ताली बजाओ। ये फिल्म में बहुत बेहतरीन कैरेक्टर के साथ जोन नजर आने वाला है और आप सबके साथ आप सबके प्यार पाने वाला है। तो ये फिल्म एक बढ़िया सोच और एक नया सोच के साथ लेके आए हवय, जेन फिल्म मोर ख्याल से छत्तीसगढ़ के एक पहली फिल्म है, जेन नया कहानी और नया अंदाज में लेके आही, जेन पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचाही। डोली लेके आजा, एक बार जोरदार ताली बजाओ, हमर पूरा डोली लेके आजा फिल्म के जम्मो हमर आर्टिस्ट मन, निर्माता, निर्देशक मन पहुंचे हवय। और ये एक फिल्म नहीं, एक समाज में एक नया संदेश दे के काम करत हवय, जेन आप सबके बीच में लेके आही। और एक ऐसे फिल्म छत्तीसगढ़ में रिलीज होथे, जेन में अतका जबरदस्त, जब अतका खूबसूरत हीरोइन जब काम करही, ये फिल्म के बाढ़े हे बिल, ये फिल्म के बाढ़े हे बिल, काबर के एमा हीरोइन हे ब्यूटीफुल मंजिमा सांडिल। जब अतका खूबसूरत हीरोइन हे तो फिल्म के तो बिल तो ऑटोमेटिक बाढ़बे करे। और बड़े बजट के साथ बनाए गए हे, जो आप मन के बीच में लेके आही, बहुत ही जल्द रिलीज होने वाला है। तो सब सोशल मीडिया राजश्री म्यूजिक सीजी से आप लगातार लगे रहो, आप मन ला अपडेट टू अपडेट मिलत रही। वो चैनल ला सब्सक्राइब करके रखो और आप मन के साथ में लेके आही डोली लेके ये पिक्चर जनवरी में लॉन्च हो जाही, डेट फिक्स हो जाही 4-5 दिन के अंदर। और एक बात और बता दंव, सबसे मजेदार बात कि ये ह पूरा मानव समाज के लिए सोचत हे। जैसे पिक्चर ह हिट होही, जो भी ओमा बजट बनत हे, जो भी ओमा कमाई होवत हे, डायरेक्टली गरीब जो परिवार हे, ओकर लिए हॉस्पिटल के व्यवस्था करही हमर महेंद्र महेश्वर सर, अरविंद कुर्रे सर ह। हाँ ना। अउ हॉस्पिटल के नाम रही एक अउ बहुत ही सार तत्व हे, हॉस्पिटल के नाम रही गुरु घासीदास हॉस्पिटल। देखे बर मत भुलाहा, डोली लेके आजा, जनवरी में लॉन्च हो जाही पिक्चर। सबके टाकीज, पूरा छत्तीसगढ़ के टाकीज में लगही। बहुत ही सुंदर पिक्चर हे अउ गीत हे ओमा के मैं गाए हंव भैया। अरे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे, शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला रवीना हे, एक झन मोर गांव के मीना हे। पैसा हे ता आगू करिश्मा, पाछू करीना हे। ये पैसा के बहुत ही महत्व हे, है ना? ये गीत के बोल आजेच अरविंद कुर्रे सर अपन राजश्री म्यूजिक में डाले हे। कम से कम 10 से 12 घंटा में 60 से 70 हजार पार हो गए। आपो मन सुबह सब्सक्राइब करिहा राजश्री म्यूजिक ला, अउ देखे बर पिक्चर ला मत भूला, ठीक है? जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। बहुत बहुत धन्यवाद भैया हो, दर्शन मिलिस आप मन के। आभारी हंव मंजिला सांडिल, महेंद्र महेश्वर सर, मुक्कू माही जी, बहुत बहुत धन्यवाद। आपके पिक्चर हिट होवय, बाबा जी के आशीर्वाद। जय प्रकाश।